नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। यदि आप लोग लगातार हम लोगों के वीडियो को देख रहे होंगे तो पता होगा कि हम लोग जो ऑफलाइन टेस्ट लिए हुए थे उसी को ऑनलाइन उपलब्ध कराने का प्रयास कर रहे हैं और हम लोगों का लक्ष्य है ज़्यादा से ज़्यादा प्रश्न आप लोगों को करवाया जाए ताकि एग्जाम में आप लोगों का जो तैयारी है, जो तैयारी आप लोग कर रहे हैं उसमें हम लोग भी थोड़ा बहुत योगदान दे सकें। तो इस तरह से कंप्यूटर का सारा प्रश्न को एक जगह कलेक्ट करके, जो कि जेएसएससी के द्वारा विभिन्न प्रतियोगिता परीक्षा में पूछे गए थे, वो सारा कंप्यूटर का प्रश्न एक जगह उपलब्ध करके आप लोगों को बता दिया गया है। अब हम लोग यहाँ प्रयास कर रहे हैं लैंग्वेज पेपर का। तो यदि आपका लैंग्वेज पेपर नागपुरी है तो हम लोग यहाँ पे प्रयास कर रहे हैं कि उसका सभी पोर्शन को, चाहे वो व्याकरण हो, साहित्य हो या लोक कथा हो या बनकेवरा में जो गद और पद का भाग है, उन सब से संबंधित सभी प्रश्नों को बनाने का या समझने का हम लोग प्रयास कर रहे हैं। तो इस क्रम में हम लोग जो है वो टेस्ट नंबर 22 को बना रहे हैं, क्योंकि सभी टेस्ट को अब ले पाना थोड़ा सा मुश्किल है, इसीलिए इंपॉर्टेंट जो है वो है सब्जेक्ट वाइज हम लोग देख रहे हैं और इम्पोर्टेंट जो टेस्ट है उसी को हम लोग यहाँ पे चर्चा कर रहे हैं ताकि आप लोगों को सब्जेक्ट वाइज कोई भी टॉपिक समझने में आसान हो जाए। तो इस तरह से नागपुरी का 130 प्रश्न को हम लोग यहाँ पे प्रश्न सॉल्व कर रहे हैं और ये लोक कथा का है, जिसमें से हम लोगों को 5 कथा पढ़ना है: तिरिया चरित, बनहरनी के बेटा, 7 भाई बहन, छुटकी बहरिया और नवा चांद और गोपी चांद। तो इसमें से हम लोग 2 जो कहानी है उसके बारे में देख चुके हैं, सारांश भी देखे हैं, उससे संबंधित एमसीक्यू भी सॉल्व कर चुके हैं। आज हम लोग देखेंगे 7 भाई और एक बहन। तो इस तरह से पिछला वीडियो में हम लोग टोटल 63 प्रश्न जो है वो सॉल्व कर चुके हैं। आज 64 नंबर से यहाँ पे हम लोग सॉल्व करेंगे। तो इस तरह के और भी बहुत सारे वीडियो हैं वो आपको प्लेलिस्ट में मिल जाएंगे। अभी जो आप लोग देख रहे हैं वीडियो, ये सारा प्लेलिस्ट आपको नागपुरी MCQ for JSSC में मिल जाएगा। इसी तरह के JSSC question bank में हम लोग जो कि कंप्यूटर वाला है इसमें मिल जाएंगे। इसमें और भी ऐड ऑन किया जाएगा, झारखंड हो गया, साइंस हो गया, इसको और भी ऐड हम लोग करेंगे। फिलहाल अभी हम लोग नागपुरी देख रहे हैं। इसी तरह से अगर आपको साइंस का देखना है तो chemistry revision through MCQ का सीरीज बनाया हुआ है। इसमें टोटल केमिस्ट्री के सभी चैप्टर को यहाँ पे चैप्टर वाइज यहाँ पे MCQ हम लोग उपलब्ध कराने का प्रयास किए हैं। और आपको तो केमिस्ट्री पढ़ना है तो छोटे छोटे 22 वीडियो भी उपलब्ध है, वहाँ पे भी जाके आप इन सभी चैप्टर को समझ सकते हैं। तो देर ना करते हुए हम लोग क्वेश्चन नंबर 64 शुरू करते हैं। लेकिन जैसे कि पिछले वीडियो में ही बताया गया था कि कोई कोई हो सकता है कि कहानी को नहीं जान रहे हैं तो उसका सारांश हम बताने का प्रयास करते हैं ताकि अगर वो लोग नहीं भी पढ़े हैं या आपको बहुत दिन पढ़े हुए हो गया है तो वो कहानी आपको याद हो जाए, तो ये क्वेश्चन बनाना बहुत आसान हो जाता है। चलिए शुरुआत करते हैं देर ना करते हुए, 7 भाई और एक बहन। तो लोक कथा जो होता है वो एक पीढ़ी से दूसरे पीढ़ी तक हम लोग सुनते जाते हैं, तो कहीं कहीं अंतर भी देखने को मिलता है। यहाँ जो संकलन किया गया कहानी है उसके अलावा भी आपको प्रश्न देखने को मिल जाता है। जैसे अभी हम लोग देखेंगे तो उसमें आपको जो बहुत ज़्यादा परेशान नहीं होना है, बस पढ़ लेना है और जो आपको मिलता है किताब में उसी को आप पढ़िए। जो क्वेश्चन बनाया जाएगा लगभग मान ही चलते हैं वहीं से बनाया जाएगा। तो चलिए शुरुआत करते हैं, 7 भाई और एक बहन। तो जैसे पिछले वीडियो में राहुल मन के बताया जा रहा है कि जे पांचों लोक कथा है जेकर में JSSC में देवल जाए है नोटिफिकेशन में या सिलेबस में, पांचों लोक कथा का जो संकलन करता है कि फादर पीटर शांति नौरंगी है। लेकिन ये अलग अलग किताब में छपल रहे और ई जे 7 भाई और एक बहन सबसे पहले जे छपलक सेकर किताब का नाम रहे 2 डायर 20 फूल करके एक किताब है के 2 डायर 20 फूल करके एक किताब रहे, सेकर में पहले बार ये कहानी के छापल जा रहे। तो राहुल मन के याद होवे चाहिए कि संकलनकर्ता के है के और इकर पहला बार कब ई छप रहे। तब अब हमनी चला इकर सारांश के समझे कर प्रयास करी। तो ये जो फोटो राउरे मन देखा थी बुड़मू जाए के रास्ता में तेरी फूल है, तो वह रास्ता में रौरे मन के ई जगह मिल जाई और हुआ ई 7 भाई बहन उकर लोक कथा बहुत प्रचलित है और उकर से संबंधित ई जो है 7 भाई कर एक तरह से हियाँ अति देवल है, पत्थर हियाँ गाड़ा ले और उकरे बगल में एगो पहाड़ है, सेकर में ये धनुष उनुष मने या तीर उर मने उमन पजात रहे, सेकर हियाँ चीन बना ला है। तो रौरे मन जाए के देख भी सकीला। तो अब हमने ही कहानी के समझे कर प्रयास करत थी। तो कहल जाए है कि एगो राज में एगो राजा रहत रहे और उनका 7 गो बेटा रहे। सबसे पहले तो नंबर याद रखा, 7 गो बेटा रहे और एक ठो इकर बेटी रहे और ई सातों भाई बहन मने एक साथे हियाँ रहत रहे और बहन हर एक दिन साग तोड़े ले खाना बनाए ले, साग तोड़े ले हिंदे उंदे खाना उना कर उपलब्ध करे ले साग तोड़े जाएला और साग तोड़े कर दौरान हियाँ या खाना जब लाने ला तो खाना बनाए के दौरान में उ चीरेक में जखन साग के चीरत रहे से तरी सेहे खाने उ हाथ के काटा जाला। तो कहेला कि अगर भीत में पोछबू तो हल मोर दादा देखी कि काले बीच में तो पोछले या जान जाबे कि हाँ इकर हाथ कटा रहे, और अगर मैं लुगा में पोछबू तो मोर भौजी मन देखबे। से ले उ का करेला जे साग काट रहे सेकरे में अपन खून के पोछ देवेला। तब उकर भाई मन जखन खाए ना तो पूछे ना कि आज जे भात है चाहे साग है वो तो बहुत स्वाद लागत है, तो आज के बना है। तो उके जवाब आवेला कि जे बहिन है, रउरे बहिन है, से तो इके बनाए है। तो उ पूछेला कि का मैया, तो इकर में का डायल रहे? तो फिर उकर बहिन जो है वो बता देवेला कि मैं हाथ कटाए जा रहो, सेकरे खून उकर में लाइग जा रहा है। तो उमन भाई मन सोचे का लागे न कि इकर लहू इतना स्वाद आहे तो मांस कितना स्वाद आहे। तो ई तरी लोक कथा आगे बढ़ेला। तब भाई हार मने सोचे ना कि इकर मांस के खाम और उकर उपाय उ करे लागे ना। तो एक दिन उ शिकार करे या लकड़ी काटे ले जंगल जाए ना और जंगल जाए ना और बहिन हार के भी साथे साथे लेते जाए ना और बहिन के कहे कहे न, उ जो भाई मन है से के कहे ना कि जा बहिन और गछ में चढ़ के और काठी के काट। तो पूछल जाए कि काठी के काटे ले कहाँ उके या का काटे ले उके चढ़ाल जाए है या का तोड़े ले चढ़े कही रहे? तो काठी काटे ले कही रहे। और उके फिर सब जे है धनुष ले लें और उके धीरे धीरे बींधे लागले या मारे प्रयास करे लागले, लेकिन केकरो तीर उकर में नहीं लागत रहे। तो वहे जे उकर बहिन रहे से कहत रहे, बिनबे तो बिनबे छाती तुइक तुइक, तोर तीर तो दादा बावे और दाहिने जाएला। तो ई तरी उ गीत गावेला। तो ई संवाद उठाए के या ई गीत उठाए के रउरे मन के पूछल जा सकेला कि ई कौन कहानी से या कौन लोक कथा से लेवल जा है। तो ई तरी सब भाई मने प्रयास करे ना तो केहू मारे के नहीं पारे। तब आखिरी में सब भाई मिल के छोटका भाई के कहे ना, अब तोय मार, हमनी से नहीं मारालक तो अब तोय मारे का प्रयास कर। तो छोटका भाई जे है उ मारे से इनकार कर देवेला, लेकिन छोटका भाई के उमन धमकाए ना कि तोके मार के हुई नहीं तो हमनी मिल के तोके मारब। तब छोटका भाई जे है उके मार तीर के धनुष में डालेला और चला देवेला और ई तीर जे है उकर बहिन में लाग जाएला और ई तरी बहिन जे है उ हुआ उकर देहांत हो जाएला, उ मर जाएला। और उकर बादे उकर अब मांस उसके काटे के मन या उके खाए कर प्लान बनाने उमने और सेहे बेरा उ छोटका भाई के उमन जे है इकर से दूर रखे ले उके काम दे देवे ना, ऐसा ऐसा काम देवे ना जेकर उकर काम होबे नहीं करी, मतलब उमन जगह पहुंचबे नहीं करी। तेकर ले का कहे ना कि एगो गागरा देवे ना उकर भाई मने और गागरा जे रहेला उकर में 7 गो ऐसा टोका रहेला, कहेला उकर सब भाई कहे ना कि जा तो ई गगरा में पानी भर के लानबे। तो ई तरी गगरी में अब टोका रही तो पानी का तरी भरी। तब उ डाढ़ी जगह जाएला जहाँ पानी रहेला, उके डाढ़ी कहे ना, तो पानी जाए तालाब तरी रहेला तो उ पानी लाने जाए ना। तो जब यहाँ पानी लाने जाएला उ तो मछली मने और बेंग मने उके पूछे ना, जब उ काने लागेला कि मैं पानी कैसे लेगबो, तब मछली और बेंग मने पूछे ना कि का होलक, तो सब कहानी के उ बता देवेला। तब मछली मन कहे ना कि तो टोका के तो पानी में हमनी छबा जात हो और ई तरी टोका तोर मुंदाए जाए और तो पानी लाइन के हियाँ भर उकर बादे पानी लेके जाबे। तब जब ई तरी पानी पहुँचाएला तो उकर भाई मन दूसर काम दे देवे ना और बिना पघा देले कहे ना कि लकड़ी काट के लान। अब लकड़ी के लाने जाबे, लाने जावा और उकर बादे हुआ बांधे ले कुछो रही नहीं तो का तरी लानबा एक एक करके। तो से ले सांप मने हुओ जाएला, कांदे लागेला। सांप मन पूछे ना कि काले काम रथी, तो सांप के भी उ कहानी के बता देवेला। तब जब सांप मने कहे ना कि ठीक हो तो लकड़ी मन के जमा कर, हमरे मन जे है उ डोरा तरी हो जाब और तो बांध के ले जावे। तो हो अथी से निकल जाएला, उ डोरा बन जाएला सांप। और उकर बादे तो रउर मन के याद रखे के कि बेंग मने का के अथी का में छबाल, तो गगरा में गगरी में छबाल, कई गो टोका रहे तो 7 गो टोका रहे। सांप का बनलक तो हियाँ उकर डोरा बनलक। तो यह तर घटना होलक। उकर बादे सब भाई मने बहिन हार कर शिकार के मतलब वह मांस के बांट के खाए लागलक। छोट भाई के मन नहीं रहे मारे और उ भी अपन बहिन कर मांस के खाए नहीं चाहत रहे, से ले उ जे है वह खाखरा और जे ऐसा मांस मने रहेला मछली उछली उके उ खाएला और कहेला कि मैं तो अपन बहिने के मांस के खात हूँ, काहे कि नहीं खातलक तो बाकी भाई मने उके मारतलक। और से तरी एगो भूड़ लता में उ उके अपन बहिन के मांस के फेंक देवेला। ओहे लता से हुआ एगो बांस बाढ़ेला। तो रउरे मन के पूछल जाए कि का बाढ़ेला उ जहाँ उ अपन बहिन कर मांस फेंक रहे से कर से बांस बाढ़ेला। और वह बांस के आगे जाए के एगो डोम जे रहेला से के काटेला और उके केंद्रा बनाएला और केंद्रा बनाए के राजा और राजा घरे लई के बजाए लागेला और केंद्रा कर भीतरे से आवाज आत रहे, ना बाज केंद्रा ई तो मोर दुश्मन भाई। तो जे उ मन के भाई मने उके मरुआए रहे से ले उ कहत रहे ई तो मोर दुश्मन भाई है के से ले इकर जगह ना बाज। केंद्रा एक प्रकार के वाद्य यंत्र होएला जो कि टोहिला का श्रेणी में आएला कि झारखंड जीएस में भी रउरे मन के पढ़े हुई वाद्य यंत्र, तो रउरे मन तनी मनी कर बारे में ध्यान में रखबा। छोट भाई हार गेलक जब बाजे लागलक तो छोट भाई हर जगह अगर उ गेलक, राजा मन रहे तो अलग अलग सब भाई जगह गेलक तो केकरो जगह नहीं बाज देलक, लेकिन छोट भाई जगह उ गेलक, उ जे डेव में उ बांस के जे काट रख से गेलक तो उ जे है जे केंद्रा रहे सेकर से आवाज आयल, बाज बाज रे केंद्रा खऊ बाज ई तो मोर सहोदर भाई। तो रउरे मन के पूछी कि कखन केंद्रा ई संवाद कहला कि बाज बाज रे केंद्रा ई जे भाई है के मोर सहोदर भाई है के, मतलब मोर प्यारा भाई है के। तो ई है छोट भाई कर बेरा ई संवाद बोल जाला। छोट भाई कहलक डोम से कहलक कि ए भाई केंद्रा के मुके दे दे। डोम गो ए और डोम कहलक तो ई तो मोर जीना खाना है के, मोर ई के तुके दइये देबो, तो हियाँ कैसे हम खाबो पीबो। तो राजा कहेला मोय अपन आधा राज पाइट तोके दे देबो, लेकिन ई जे केंद्रा है के सेके तोय दे। और ई तरी केंद्रा के लई के रात खनी उ सुतलक। तो केंद्रा से उकर बहिन निकलेला और बहिन निकलेला और उकर गोड़ हाथ के गोड़ मन के जाइत देवेला और तनी तनी गानो मने सुंदर गीत के गावे लागेला। तो ऐसा देखेला तो उ जान जाएला कि हमर सुतल बादे हमर बहिन निकलेला और हमर गोड़ मन के जातेला और गाना गावेला। तब एक दिन का करेला, जैसे उकर बहिन निकलेला और गोड़ मन के जातेला और उ तनी दूसरा बटे जाएला, सेहे बेरा उ जे केंद्रा के पोड़ा देवेला। अब केंद्रे से निकलत रहे उकर बहिन, अब केंद्रे में पोड़ा देलक तो केंद्रा में कैसे घुसी। से ले अब भाई और बहिन जे है अब साथे साथे रहे लागल और ई तरी कहानी अब समाप्त हो गई। तो ई लोक कथा है के तो बहुत सारा हियाँ, जैसे हियाँ डोम कही है, कहीं हियाँ जोगी कही, चाहे हियाँ और कहानी है जेके लंबा कहानी है। तो ई तरह लोक कहानी है, लेकिन संकलन इतना हमके मिलक है और मन के इतना बताए कर प्रयास हम करत ही। अब गाइड बुक में देखा का का क्वेश्चन दे है, थोड़ा सा इकर में अंतर हुई जे कहानी में नहीं मिल है से क्वेश्चन ई तरी मिली। तो चले हम देखे का प्रयास करे थे, इकर में ज़्यादा परेशान हुए न थे। तो भाई बहन जैसे कि बताल गया कि 63 सवाल जो है हमने पहले देख चुकी, तो अब 64 नंबर का सवाल से हमने यहाँ देखे कर प्रयास करे थे। भाई बहन कहानी में प्रस्तुत संवादकर्ता कौन नागपुरी साहित्यकार है के, तो फादर पीटर शांति नौरंगे है के। भाई बहन नामक लोक कथा का प्रकाशन कौन पाठ्य पुस्तक में हुए रहे, तो do डाइर 20 फूल में हुए रहे। भाई बहन नामक लोक कथा में कई ठो भाई मनक जानकारी मिलेला, तो हियाँ देवल कोनो नहीं, काहे कि हियाँ 7 गो मिलेला और हियाँ 2 ठो 1 ठो 3 ठो देवल है तो 7 गो होएला। भाई बहन शीर्षक कहानी में पीटर शांति नौरंगी कई ठो बहन कर उल्लेख करे ना, तो 1 ठो बहन कर उल्लेख करे ना। भाई बहन कहानी में बहन कर मारे से पहले कौन भाई कर बिहा हो रहे। देखा ई कहानी में रौरे मन के जे बता ली सेकर में कहानी में नहीं रहे, तो यहाँ कोनो भाई कर नहीं, यहाँ आंसर देवेला कोनो भाई कर नहीं, लेकिन कहीं कहीं कहेला कि शादियों हो रहा। तो ई तरी यहाँ जैसे कि वो कहानी में रौरे मन सोचता कि अगर हम अपन लहू के पोछाब तो भाई मन देखबे, अगर लुगा में पोछाब तो हमर भौजी मन देखबे, तो केकरो तो शादी जरूर होई होई। लेकिन ई कथा और ई क्वेश्चन में तनी सुना अंतर आवेला, तो इकर से लंबा कथा भी हमके नहीं मिलक है, चले हम रौरे मन के नहीं बताए पा रहा थी। तो 69 में क्वेश्चन नंबर है, प्रस्तुत भाई बहन कहानी में भाई मानक बिहा नी करे कर का कारण रहे, तो भाई मन कर बिहा नहीं रहे कर कारण सुने में आवेला जादू जुदा होवे का डर से ई मने अपन शादी नहीं करत रहे कि भाई भाई में बहुत प्यार रहे, तो ई मन के लागत रहे कि अगर शादी करब तो लड़ाई झगड़ा हुई और हमनी के जुदा हुए पड़ी। चला रे आइज बिनु बन शिकार खेले जाब, ई के कहेला तो भाई बहन करी संवाद के। ओहे तोर कर शिकार करे, ओहे रे तोहरे कर शिकार करे, एहे नियर का भौजी मन के पोसबा, तो ई के कहेला तो भाई बहन कर कहानी में बहन कहेला कि तोहिन शिकार नहीं करा था, तो इनके निशाना नहीं लागत है, कैसे भौजी मन के पोसबा। तो 72 क्वेश्चन है कि भाई बहन कर कहानी में भाई मन खाए उठ के कौन गस्त कर सुस्ताले, मतलब अपन बहन कर मांस के खाले ओकर बादे कौन गस्त सुस्ताले, ऐसा कहेले हमने माइन के चल सकीला, गाइड बुक में देवल है तो बर गछ तरी एकर आंसर देवल है। फोकाली से तो फोकाली आइज लखे लाइजो नी खाए रही, इस संवाद भाई बहन कहानी में के कह रहे हैं, तो इकर है के आंसर हो जाए बड़ भाई, या भाई हो जाए, ई जो है भाई हो जाए। नहीं हमरे के उसन महापाप नी करे चाहिए, प्रस्तुत संवाद के है के, तो जखन छोट भाई के मारे कहे ना, से छोट भाई कहेला कि ऐसा पाप कैसे करब हमनी, अपन बहन के कैसे मारब। क्वेश्चन नंबर 75 है, कहानी में कौन भाई दीदी हरक सोगे बिहा नी करलक और डोंडा रही गेलक, मतलब हियाँ कहे के कि कौन भाई रहे जे कि शादी नहीं करलक और डिंडा रहलक, तो डिंडा रहलक तो के नहीं ई तरी रहलक, तो छोटका भाई जे है शादी बिहा नहीं करलक और डिंडा रहे। डिंडा मतलब हियाँ का होएला पूछल जाए तो कुंवारा के हमने डिंडा कहिला नागपुरी में। भाई बहन कहानी में जोगी बांस काट के का बनाया, देखा हुआ डोम रहे लिखल, हियाँ जोगी है, तो ऐसे भी डोम हियाँ ऑप्शन नखे, तो हियाँ अच्छा हियाँ का बनालक से कर पूछल जाए तो केंद्रा बनालक। भाई बहन कहानी में भाई मन पहाड़ मन में देखाए के उकर ससुराइर कर का जिनिस के बताए ना, तो इकर आंसर होई ई जो है सवाल तनी सुन खराब है, इके नेग्लेक्ट करके चला। क्वेश्चन नंबर 79 है। 79 में है, भाई बहन कहानी में जोगी कौन भाई के केंद्रा के दई के लाचार हो जाएला? एकर आंसर हुई छोट भाई है। कहेला कि अगर रौरे के हम केंद्रा दे देब तो हम कैसे अपन जीना खाना खाब, से छोट भाई से कहेला। तब छोट भाई कहेला अपन राइज पाइट कर आधा भाग दे देबो तो, लेकिन केंद्रा के दे देवा। हमरे घर कर तोर घर तोर बिनु हमरोहो के वैसे नी लागेला, प्रस्तुत संवाद भाई बहन कहानी में केकर माध्यम से सामने आ रहे? तो ई है के बड़ भाई। अगला है कि बाज बाज केंद्रा खूब बाज केंद्रा ई तो मोर सहोदर भाई, ई गीत सुन के छोट भाई का करे लागलक? तो इकर होएला कांदे लागलक कि मोय काले अपन बहिन के मार दिल से दुख से। भाई बहिन शीर्षक कहानी में जोन जगह बहिन के मार के तोप रहे हुआ का बुदा जन्मलक? तो बांस बुदा जमलक, वह बांस बुदा से केंद्रा के बनाल गेलक। भाई बहन शीर्षक कहानी में भाई मन के का लखे मार मुरायना? तो तीर से मार के मुराय देवना। भाई बहन शीर्षक कहानी में कौन भाई कर घरे सौब कर सुतल बादे केंद्रा आपे बाजे लागेला, मतलब उकर बहिन हिया निकलेला और उ गावे लागेला तो मायनी चले ना कि केंद्रा बाजत है। तो ऐसा कहाँ होएला? तो ऐसा चूंकि छोटका भाई उ लेगाए रहे या अपन जगह राख रहे केंद्रा के, तो ऊपरे जगह हुई तो छोटका भाई हुई। अड़बेरिया शब्द कर का मतलब होएला? तो अड़बेरिया का मतलब होएला दूसर सांझ होएला, मतलब दोपहर कर बाद कर बेरा के हमनी कह सके। तो ई तरह हमनी आज कर जे ई वीडियो देख ली, ई पार्ट 3 रहे। अगला पार्ट जल्दी ही हमनी उपलब्ध करवाए के प्रयास करब। ज़्यादा से ज़्यादा वीडियो जल्दी से जल्दी हमनी उपलब्ध करा कर प्रयास करत ही। रौरे मन भी प्रयास करो कि ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के शेयर करें ताकि ज़्यादा व्यू आई तो हमनियों का तनी मोटिवेशन हुई कि हाँ बनाए के चाही, रौरे मन के ई पसंद आवत है। तो नेक्स्ट वीडियो में हमनी मिलब और अगला कहानी और उकर MCQ के बनाए कर प्रयास करब। तो देखते रहा झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल। जय झारखंड, जय।